ଜାଣିଛ ମତେ ଛାଡ଼ି ଦେଇକି ତମେ ଚାଲିଗଲ ଯେ ଚାଲି ତମର ତମେ ନଥିବା ପାଇଁ ମୁଁ କିଛି ଖାଇବିନି ମୋ ପାଖରେ କିଛି ଖାଇବା ବିନି ଦେଖୁଛ ତ ମୁଁ ଏ ଗାଁ ଦାଣ୍ଡ ସାରା ମୁଁ ଭିକ ମାଗିକି ଖାଉଛି ଛି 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 ତମେ ଗୋଟେ ପ୍ରତାରକ तुमे मत जेते तिरस्कार करि पारुछ कर हे मायावती हे मायावती हे कि रूप हेले मु कौन करबी मु अन्यर घरे चाकर अवस्था रे अछि कौन करबी मु कौन करबी किंतु एते कष्ट तुम्हें पुणी यही दांडरे भिक्षा तबे को प्रतारक तबे ना मते कथा दे कि चली जाइछ दे चले जाइछ सतरे मोर कोन अवस्था होछि आपण जानि पारछथि ना तबे तबे गोटिए धक्का बा ना मायावती हे मायावती तुम्हें एमती निष्ठुर हो पारुछ मु चिंताजनक अवस्था मु बुझी पारुनी आज जे यही सेनापति गुणवंत अंतरंग प्रेमिका को एमती भिकारी वेशर देखी तमे गोटे प्रतारक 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 मु कहीं सेमती हेबी अरे मु तुमको मन दे भल पाई मु भूल करिछि कि मु मूल लागिबा भरी रहिछि राजा को सेवा करुछि राज्यर सेवा करुछि राजा को पाखरे तो जे दिन ठारू महारानी चली गली ना से दिन ठारू राजा निशया हो जाइछंती तबे राजनगर पाख रहीगल जे रहीगल तबे तबे मो कथा टिके मध्य चिंता करि पारलनी तब परे प्रेमिक अछि हे मायावती तुम्हें जिते तिरस्कार करि पारो घृणा करि पारो मु एबे मध्य तुमको भल पाउछि एई अंतर रे साइति रखिछि तमे तमे मते भल पाउछ भल तमको टिके लाज लागुनी देखुछो तमको मु आज भल पाइली बोले कि आज मो दांड द्वार भिक मागुछि भिक मु देखी सही पारुनी हेले मु तुमको कथा टे कहबी मु तुमर ए कष्ट देखि पारुनी मु किछि कहबा को तुमको चाहूछि आपण मते किछि कहबा पाई चाहूछंती तार शीघ्र कहतु मोर समय नाही तुम्हें सत्य कले मुको प्रकाश करिबी तुम तब मुंड छ कि मते सत्य करबा को हबो मायावती तुम्हें सत्य कले मु प्रकाश करिबी मु सत्य करबी हेले तबे मते एमिति धोखा देबनी त ना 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 मायावती केमिति धोखा देबी तुमको अरे तुम्हें परा मोर प्रेमिका मु तुमर दुख देखि पारुनी ठीक अछि तबे जदि मते केबे भी छाड़ी के चली जीवनी ना हेले मु तम मुंड छ कि सत्य कहूछि मु तम कथारे निश्चय रखी बेले तबे मते केबे छाड़ी चली जीवनी ना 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 केमिति तुमको छाड़ी चली जीवी सब समय तुम्हारी पाखरे ही रहिबी किंतु तुम्हें सत्य प्रकाश करो मायावती मु सत्य करुछि
ଆପଣ କ'ଣ କହିବା ପାଉଛନ୍ତି କହୁଛନ୍ତି କୁହନ୍ତୁ କୁହନ୍ତୁ। ତୁମେ ଏଇ କଳିଙ୍ଗର ଦ୍ୱିତୀୟ ରାଣୀ ହୋଇ ରହିବ। ମହାରାଜାଙ୍କ ରାଣୀ ଇହଧାମ ତ୍ୟାଗ କଲା ପରେ ରାଜାଙ୍କୁ ଦ୍ୱିତୀୟ ବିବାହ କଲେ ହିଁ ରାଜପୁଅ ତରୁଣ ରାଜ୍ୟାଭିଷେକ ହେବ। ଏଣୁ ତୁମେ ରାଜାଙ୍କ ସହିତ ବିବାହ କରିବ। केमिति भूलिबी से अभुला स्मृति ऊपरे हसुची अंतरे कांदुची मरमे हृदय जलुची। ମୋ ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁ ଶପଥ କରିଛ ମାୟାବତୀ। ମୁଁ ପାରିବିନି। କୋଉ ପ୍ରେମିକା କ'ଣ ତା ପ୍ରେମିକାକୁ ଛାଡ଼ିକି ଅନ୍ୟ ଜଣକୁ ବାହା ହୋଇପାରୁଛି? ତମେ ଗୋଟିଏ ମଣିଷ ନା ଗୋଟିଏ ରାକ୍ଷସ? ତୁମେ ଯେତେ ଘୃଣା କରୁଛ ଘୃଣା କରିପାର। ମୁଁ ଜଣେ ପ୍ରେମର ସୌଦାଗର ମାୟାବତୀ। ମୁଁ ମୋ ପ୍ରେମ ବିକ୍ରି କରିବି ପ୍ରେମ। ତୁମେ ଏ ରାଜ୍ୟରେ ରାଜରାଣୀ ହେଇ ରହିବ, ମୁଁ ତୁମ ତଲେ ଦାସ ହେଇ ରହିବି। ଦରକାର ନାହିଁ ମୋ ରାଜ୍ୟ, ଦରକାର ନାହିଁ ପାଟରାଣୀ। ତମେ ମୋ ପ୍ରେମିକ ନା? ତମେ ମୋ ପ୍ରେମିକ? ତମେ ଏଇ କଥା କହିପାରୁଛ? ତମକୁ ଟିକେ ଲାଜ ଲାଗୁନି? ମୁଁ ତୁମର କଷ୍ଟ ଦେଖି ନ ପାରିବୁ। ମୁଁ ତୁମକୁ ଶେଷରେ ଏଇ କଳିଙ୍ଗର ଦ୍ୱିତୀୟ ରାଣୀ କରିଦେଇଛି, ଆଉ ରାଜାଙ୍କୁ କଥା ମଧ୍ୟ ଦେଇଛି। କାହିଁକି ପାରିବନି? କାହିଁକି ନା ତମେ ହଉଛ ମୋ ପ୍ରେମିକ। ତମେ ଥାଉ ମୁଁ ରାଜକୁ କେମିତି ବାହା ହେବି? ତମେ କହୁନ। କିଏ କ'ଣ ଏତେ ବଡ଼ ମୂଲ୍ୟ ଦେଇପାରେ? ମୁଁ ତୁମରି କଷ୍ଟ ଦେଖି ନ ପାରି ମୁଁ ତୁମକୁ ରାଜରାଣୀ କରି ରଖିବାକୁ ଚାହୁଁଛି। ମୁଁ ପଛେ ଦାଣ୍ଡର ଭିକାରୀ ହେବି, କିନ୍ତୁ ତୁମକୁ ରାଜରାଣୀ କରି ମୁଁ ଦେଖିବି। ମାୟାବତୀ, ତମ କଥାରେ ମୁଁ ରାଜି ନୁହଁ। ତମେ ଗୋଟେ ତମେ ଚାଲିଯାଅ, ତମେ ଏଠୁ ଚାଲିଯାଅ। ତୁମେ ପରା ମୋ ମୁଣ୍ଡ ଉପରେ ହାତ ରଖି କହିଦେଇଛ, ତାମାନେ ତୁମେ ସତ୍ୟ ଭ୍ରଷ୍ଟ କଲେ ତୁମ ପ୍ରେମିକା କ'ଣ ମରିଯିବ? ଆରେ ମାରିଦିଅ ପଛେ, ତୁମେ ସତ୍ୟ ଭ୍ରଷ୍ଟ ହେଇଯାଅ, କିନ୍ତୁ ଦୁନିଆ କହିବ ତୁମକୁ। ମାୟାବତୀ, ଥରେ ଚିନ୍ତା କର, ଥରେ ଚିନ୍ତା କର। ହେ ଠାକୁରେ, ମୁଁ କ'ଣ କରିବି ଠାକୁରେ? ମୁଁ କିଛି ବୁଝି ବି ପାରୁନି। ଯଦି ସେନାପତି କଥାରେ ଯଦି ରାଜି ନ ହେବି, ହେଇଠି ମୋତେ ବହୁତ କଷ୍ଟ କରିବାକୁ ପଡ଼ିବ। ଦାଣ୍ଡ ଦୁଆରେ ମୋତେ ଭିକ ମାଗିବାକୁ ପଡ଼ିବ। ଆଉ ମୁଁ ସେନାପତିଙ୍କର ମୁଣ୍ଡ ଛୁଇଁ ଶପଥ ବି କରିଛି। ମୁଁ କ'ଣ କରିବି ଠାକୁରେ? ମୁଁ କ'ଣ କରିବି? ସତରେ ଠାକୁରେ, ତମର କିଏ ବିଚିତ୍ର ଲୀଳା ଠାକୁରେ, ତୁମର କି ବିଚିତ୍ର ଲୀଳା। ସେନାପତି କୁହନ୍ତୁ। ସତରେ ସେନାପତି, ମୁଁ ସେଇ ରାଜ୍ୟର ପାଟରାଣୀ ଯଦି ହେବି, ହେଲେ ପୁଣି କ'ଣ?
तबे मत केबे भी भूली जीवनी तो ना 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 मु तुमरी पाखे पाखे छाई ही रही थी सब समय रे मु निश्चय सत्य करी कहूची ठीक अच्छे ताहे मु तब कथारे राजी संतरे ठाकुरे एठी कहबाकू गले समय खेलुची भाग्यर खेला हेलो